आराध्या फिल्म्स के ऑडियो वीडियो सबसे पहले देखने के लिए लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। चले आए हाँ गीत संगीत के हमने के अब लास्ट चरण में बाने जा। दोनों भाई हम और भोला भंडारी जी, अगर हमने जिस कलाकार से भी कोनो प्रकार के गलती भइल होखे तो ऊपर ध्यान ना देवे के होई, अपन आशीर्वाद प्यार देवे के होई। तो अभी ले जितना मोर मजाक भइल वो भइल, लेकिन अब सोचा था कि एक आध गो निमनो गीते में दिया। तो दुनियादारी पे एगो हम गीत गावत नहीं कि धरती पर महाराज पैसा ले बढ़ के हमरा बुझाता जे कुछ बाना। एबरा पैसा खातिर धरती पर हर एक इंसान कुछ कह देता है। गीत बा नितेंद्र भैया कि अरे ई मन बिक रहल बा, अरे चमन बिक रहल बा, हरे पैसे के खातिर अरे कफन बिक रहल बा। गौर कर अखिलेश भैया, पैसा ऐसा चीज बा जे रउआ से दोस्ती टूट जाई और रउआ से दोस्ती पैसा खातिर जुट जाई। अगर पैसा ना रही तो हमें बात के जानता नहीं कि धरती पर टाटा बिरला अंबानी केहू हो खो, अगर उनका लड़का मर जाई हैं, हमार लड़का मर जास, हमारे बाबूजी मर जास, तो धरती पर भैया सबे कफन के कोनो ब्रांड ना होला। रेमंड के कपड़ा पहन ले, स्पार्की के पैंट पहन ले मरवा, लेकिन धरती पर आज हम कफन के ब्रांड नहीं देखले जो 100-200 में मिल जाला, लेकिन वो अंबानियों के लड़का के जाई और हमरो बाबूजी के आ हमरो लड़का के जाई आ ओकरो पैसा लाग जाला। ई मन बिक रहल बा, चमन बिक रहल बा, ई मन बिक रहल बा, चमन बिक रहल बा, हरे पैसे के खातिर कफन बिक रहल बा। ई मन बिक रहल बा, चमन बिक रहल बा, पैसे के खातिर कफन बिक रहल बा। बहुत सुंदर वाह वाह, अखिलेश भैया हम नीमन एगो बात कहता नहीं, धरती पर नीमन बात बा एगो, चाहे कोठा वाले लड़की हो वो कहाँ जाती है, उसका माँ बाप जानते हैं कि ये लड़की कहाँ जाती है, लेकिन सब जान करके चुप लगाते हैं। कारण क्या है? पैसा।
उसका भाई नहीं जानता है कि मेरी बहन कहाँ जा रही है। सब जान करके भी चुप लगाते हैं, कारण पैसा है, धन हरे पैसा। पैसा से सब कुछ नहीं मिल सकता है, लेकिन पैसा से भाई साहब सब कुछ मिल भी सकता है। हाँ, पैसा से रउआ माई नहीं किन सकत, पैसा से खास अपन बेटा नहीं किन सकत, पैसा से बिस्तर किन सकतनी, नींद नहीं किन सकत, पैसा से भोजन किन सकतनी, लेकिन भर पेट खा नहीं किन सकत। बेटी बिक रहल बिया और रोटी के जैसन, हर रोटी बिक रहल बारे बेटी के जैसन। एक है कलाकारों में कलाकार बारे हमने क्या कहो नहीं है में ये पैसा खातिर कुछ करवा ले, कुछ करवा ले हैं। अब रहे तो नाम मन धरवाओ, नाम जौन धरवाओ। हम भोला भाई के ही बात नहीं की कहत, हम दुनियादारी कहत नहीं। अब के करा के कहीं एगो तू ही तो लौकत रह जावा। बेटी बिक रहल बिया और रोटी के जैसन, और रोटी बिक रहल बावे बेटी के जैसन। आशा नया नया दुल्हन के, नया नया दुल्हन के बदन बिक रहल बा। अरे पैसे के खातिर कफन बिक रहल बा। नया नया दुल्हन के बदन बिक रहल बा, पैसे के खातिर कफन बिक रहल बा। लास्ट अंतरा बा गीत के। पहले ही कहने कि पैसा से सब कुछ किन लेम, लेकिन कुछ ऐसा चीज बा जो ना किनाई। पैसे से दुनिया किना जाई भाई जी, पैसे से कुछ आई कुछ ना आई भाई जी। पैसे से दुनिया किना जाई भाई जी, पैसे से कुछ आई कुछ ना आई भाई जी। पैसे से ना आई कुछ ना आई भाई जी, पैसे से ना आई।
गुरु बाबा कमला के, गुरु बाबा कमला के सब जगह उना काम कर जाला। गुरु बाबा कमला के बाघ ब्यास के। अच्छा पैसा के बात ना रही तो गौनई खाते हमने कहा जौना घड़ी सावन भादो आ जाता नु राघो पुत्र जब चल जाता नि सब और जब नाव में बैठे नि सनु तो बुझाला जे धन हरे पैसा जे आतना दूर नाव में बैठता नि सब अब बुझाला जे वो दिन वही जे हमनी का रह जाए सब। लेकिन 10 गो रुपया के लालच हमनियो का बा। कैमरामैन भैया चलावता नहीं 10 गो रुपया के लालच उहो के बा। अखिलेशो भैया के बा, स्टूडियो मास्टर के बा, है नाचतारी इनको बा। आहे कनी के ना दिए तो कनी के तब कहीं के नहीं खे। अच्छा इ तो लालचे ना हम पैसा के लो के जान जाए इ तो पैसा लेवे के चक्कर में ना रहेलन सो एगो बबलू भैया के छोड़ के। कि गुरु बाबा कमला के बाघ ब्यास के आ गइल होई तहार जवन बिक रहल बा। अरे पैसे के खातिर अरे कफन बिक रहल बा। ई छप रहिया ह धन है बबलू भैया। गुरु बाबा कमला के जो बन बिक रहल बा। पैसे के खातिर कफन बिक रहल बा। गुरु बाबा कमला के जो बन बिक रहल बा। पैसे के खातिर कफन बिक रहल बा।